पूजणी ने कम कर दे तू। तो गंगाराम जी तेली केवे के महाराज, म्हारूं घणी भारी गलती वेगी। वी चौरंगिया ने मैं म्हारे घरे लायो और आप केवो तो वी चौरंगिया ने मैं जठूं लायो, जठी ले जार पाछो आगो फांक्यो आगो, मगर मने चौरंगियो मत बणाज्यो। तो चंद्रसेन महाराज केवे के गंगाराम, बात अस्यान की कोने के थारे घरे जो चौरंगियो है, वीने तू तो बींद बणार लेर आ, और म्हारी राजकुमारी है, जिको थारा चौरंगिया को मैं ब्याव कराऊं हूं मैं, और थने मैं म्हारो ब्याई जी बणाऊं, संबंधी बणाऊं मैं थने। तो गंगाराम जी तेली केवे के महाराज, अरे ये कैसी बेंडी बेंडी बातां कर रिया थे, कने रात को हाल तक फरक न पड़ियो थाके, है के ने? कने नशा पता में हो हाल तक थे। तो चंद्रसेन महाराज केवे के गंगाराम, थू बराबर सही सुण रियो है, थारा कान बराबर काम कर रिया है और सही बात सुण रियो थू। थू तो चौरंगिया ने बींद बणार ला और म्हारी राजकुमारी को ब्याव कराऊं मैं। तो गंगाराम जी तेली केवे के महाराज, कठे तो आसमान और कठे धरती है, आप तो आसमान के समान और मैं धरती के समान हूं, भला कदे आसमान को और धरती को मिलन वियो है? और कहां राजा भोज और कहां गंगू तेली, थाकी म्हाकी बराबरी कशान वेवे? तो या कहावत भी शनि भगवान ही निकाली कि कहां राजा भोज, कहां गंगू तेली। कोई मनकां ने हावटो देव लियो तो आपां केवां रे भाई, तू तो राजा भोज की जिंदगी में जी रियो और मैं तो गंगू तेली जस्यान हां, गरीब आदमी हां। तो बार बार केवे, बार बार केवे, तो आखिर के महीने गंगाराम जी तेली मान जावे। और अब चौरंगिया को ब्याव मंड रियो है, चौरंगिया को ब्याव मंड रियो है। और ब्याव कुण मांड रिया? ये शनिदेव भगवान। जदी चौरंगिया को ब्याव शनि भगवान करवा सके, जदी हाजा हाथ रा मनखां को काने करवा सके, है के नहीं? छारी थोड़ी भगती छारी। तो अब माया बाया गंगाराम जी तेली का घरे गीत गाळ गावा ने आ री। तो कोई माई बाई तो यूं सोचे के लाण बचारी तेलण बाबा के बेटो बटारो ही कोने है, चौरंगिया ने गोद लीधो है, तो इका ब्याव के मीने चालां और ब्याव ने आछो सुधारां, कई भी काम नी बिगड़वा दां। मगर कोई माई बाई थोड़ी जरूरत हूं ज्यादा डोड होशियार वेवे। साची बात है ने? है। तो कोई माई बाई थोड़ी जरूरत हूं ज्यादा डोड होशियार वेवे, तो वा या सोचे के म्हारा घर में जदी ब्याव हो, तो या तेलण बाबा कदीक आती जिको मैं ध्यान राखती। के अठीनो तो लुगायां गीत गाळ गार निमट जाती और ज्यूं ही मैं पतासा की थाली हाथ में लेती और या तेलण बाबा टप देणी की डेली मार ऊभी वे जाती। तो आपां भी पाछा चालां और आपणा पतासा भी पाछा लावां और इकी बड़ी भी पाछी उतार आवां। तो अब माया बाया कई गीत गाळ गा री है और कई चौरंगिया को ब्याव मंड रियो है। अरे कोठा री गादी पे नौपति बाजे। झरण झरण झालर बाजे जी गजानंद, अरे कोठा री गादी पे नौपति बाजे। अशान माया बाया गीत गाळ गावे और बनिया के बैठ जावे और लापी चोखा का भोग लगावे, गणेश जी महाराज के भरपूर घी पिलावे और बनिया के बैठ जावे। तो अब माया बाया बींद राजा ने, चौरंगिया ने बींद बणावे और तेल पाण उतारे और नायण बाबा बींद राजा का माथा का पर ओढ़नी को पलड़ो करे और कई हल्दी पीठी की रस्म कर री है और कई तेल पाण उतार री है। अरे चंदन रा बाजोटिया ने मोतीड़ा सूं जड़ियो। बाबा जोटिया ने मोतीड़ा सूं जड़ियो, अरे रुपिया सूं झोळ भरावां जी, थाने बाजोटे बैठावां, रुपिया सूं गोद भरावां जी, थाने बाजोटे बैठावां। अशान माया बायां तेल पाण उतारे और चौरंगिया ने बींद बणावे। और अब बींद बणार घोड़ी पे बैठाणे तो अठीनूं तो अठीने गुड़ जावे, अठीनूं अठीने गुड़ जावे। तो गंगाराम जी का साथी साइना चौरंगिया ने, बींद राजा ने कमर नकूं पकड़्या पकड़्या दोई साइडां का मांयनूं बरात बणार ले जावे और आखो ई गांव बराती बणे। और ज्यों ही बरात दरवाजा के ऊपरे जावे बारने, तो मांडा की माया बायां की एक बहुत बुरी आदत वेवे के ज्यों ही बरात गांव का पड़सा के बारने आवे और मांडा का मीने गुलाब जामुन पड़्या वे, दूध पड़्यो वेवे, बरात्या के नाश्ता के वास्ते जांका मीने गंडगड़ा जूम जावे तो जूम जावे, मगर सबूं पहली किने देखबा जावे? बींद ने देखबा जावे। और मांडा का मीने भले हारे रापट रोळ्या वे जाओ, मगर पहली बींद ने देखबा जाए वे। तो अब वे मांडा की सखी सहेलियां राजकुमारी की बींद राजा ने देख कर पाछी आर अब राजकुमारी कई हंसी मजाकां कर री, कांकि वां की हम उम्र की है, बराबरी है, तो कई हंसी मजाकां कर री वे के वे, अरे जिद मत पकड़ो राजकुमारी, अरे जिद मत पकड़ो राजकुमारी, थाने चौरंग्यो परणबा ने आयो है, जिद मत पकड़ो राजकुमारी। राजकुमारी रे, अरे राजकुमारी रे, राजकुमारी रे, अरे थे मत जाणो वांके हाथ पग है, थे मत जाणो वांके हाथ पग, वो तो कट्या हाथां को आयो है। जिद मत पकड़ो राजकुमारी, वो कट्या पगां को आयो है, जिद मत पकड़ो राजकुमारी। बोलो शनिदेव भगवान की। केवे के राजकुमारी जी, ज्यादा थनक थनक कां कर रिया हो और ज्यादा लेतरा कां रिया हो, पगां ने जमीन पे टेको, के थांके बींद कश्योक आयो जिने म्हे देख रही हां। तो अशान हंसी मजाकां कर और सखी सहेलियां पाछी दरवाजा पे आ जावे और अब तोरण कशान मरवावे के गंगाराम जी का साथी साइना तलवार ने पकड़े और जठूं तलवार ने पकड़े वीने केवे मूठ, और वी तलवार की मूठ के पाछे 1 इंच की कील वेवे, वी कील ने चौरंगिया के कांधा के टच करवावे और तलवार की अणियूं तोरण मरवा देवे। और बींद राजा ने ऊंचार चंवरिया के मईने ल्यावे और अठीनूं राजकुमारी जी भी पधार जावे, चित्रलेखा भी चंवरिया के मायने। तो विधि विधान पंडित जी महाराज मंत्रोच्चार के साथ में ब्याव ने संपन्न करवा देवे है। और अब चौरंगिया के बींद राजा के आत्म मिलन को टाइम वेवे। आत्म मिलन यानी खुशी की रात को टाइम वेवे, सुहाग रात को। तो बराती लोग चौरंगिया ने लेर सुहाग रात वाला कमरा का मईने ले जार पलंग पे बैठाण देवे। तो अब वा राजकुमारी पतिदेव के लिए भोजन को थाल लेर आ रही है जिमावा ने। तो अब वा राजकुमारी कई देख री के चौरंगिया की आंख्यां का मईनूं आंसू टपक रिया है। बींद राजा की आंख्यां का मीनू आंसू टपक रिया। तो वा राजकुमारी केवे के पतिदेव, जी दाण आपका चार ही हाथ पग काट्या, वी दाण ही आपकी आंख्यां का मीनू आंसू नी आयो हो, तो आज तो आपणी आत्म मिलन की रात है, खुशी की रात है, तो आंसू क्यों टपक रिया है? तो वा राणी कई पूछे, अरे पति म्हारा, अरे क्यों रोवे रणधीर, कि आप तो वीरां का वीर हो और क्यों रोवो? केवे, अरे पति म्हारा, अरे क्यों रोवे रणधीर, आज आंख्यां सूं बेवे नीर। पति म्हारा क्यों रोवे रणधीर, आज नैणां सूं बेवे नीर। के पति परमेश्वर, आपकी आंख्यां का मीनू आंसू क्यों टपके? तो चौरंग्यो केवे के राणी, म्हारी तो जिंदगी खराब वे चुकी है, नी तो म्हारे हाथ है, नी म्हारे पग है। कमो कम तू तो बढ़िया राजकुमार ने देख र वींके लारे ब्याव करती। तो अशान बातां करता करता दोई राजा राणी ने नींद आ जावे और आधी रात वे जावे। और ज्यों ही आधी रात वेवे तो ये शनि भगवान चौरंगिया के सपना के मईने आवे और सपना में आ और साक्षात प्रकट वे जावे, नजर आवा लाग जावे। और शनि भगवान केवे के राजा, अरे कशान है थारा हाल चाल, और तू सूतो है कने जाग रियो है? तो राजा केवे, चौरंगियो केवे के शनि भगवान, हाल चाल तो म्हारा वशान का है कि नी तो मैं मरबा में हूँ और न मैं जीबा में हूँ। हबका हांस ले रियो हूँ मैं, हांस आ रियो और जा रियो, निकलूं निकलबा में वे रियो। न तो मैं मरबा में और न मैं जीबा में। तो पूरी दुनिया ने बाणो शनि भगवान, कोई कोई आपां टळ्या जो हां बाणो सामने। है कि नहीं? जो आपां टळ्या ई बात हूँ, वे आपां सामने हां। दूजो शनि भगवान घणा जणा ने हबका हां लड़ा दीधा हा। ऑक्सीजन का गैस का सिलेंडर ही न मिल्या भीलवाड़ा में, हॉस्पिटल में देता रुपया भी न मिल्या और हबका हां लड़ा दीधा और जाके जो ऑक्सीजन को जो वो लाग गयो मुंडा के नाक के, तो पछे तो वींकी घरे लाबा की आस ही नहीं करनी। काहे कि डायरेक्ट गांव के बारने छपरा नीचे। सही बात। तो ये सब माया शनि भगवान की चाल री। कोई मनख भगवान मनख को रूप धारण कर एक एक ने ठोके थोड़ी कई, यूं ही चाले शनि भगवान की लीला। तो शनि भगवान केवे के राजा, अरे कशान है थारा हाल चाल? तो चौरंगे केवे के शनि भगवान, न तो मैं मरबा में, न मैं जीबा में। और खुद डॉक्टर वेता तका ही डॉक्टर ही गया परा, है कि नहीं? जो आपां सुणे ही हां। तो शनि भगवान केवे के राजा, अरे अब तो बता रे भाई, कुण मोटो है, कने ओरी कोई घट री है? तो अब ई जगह चौरंगियो केवे कि हे शनि भगवान, मैं माफी चाहूं हूं, म्हारो गलती वेगी और मैं आपने पछाण न सक्यो हूं, और अबे म्हारा न्याय के मैं खुद पलटो मारूं और म्हारे ही मुंडो में कहूं कि हे शनि भगवान, ई दुनिया के मईने 33 करोड़ देवी देवताओं सबसूं मोटा आप हो, और आप हूं मोटो ई दुनिया में न तो कोई देवी देवता व्यो और नी वेवे है, और सबसूं मोटा आप हो। बोलो शनिदेव भगवान की जय। तो ई जगह शनि भगवान ने मोटा बताया। तो शनि भगवान केवे के वाह रे वाह भोळा भगत, ए दो टिप्या समाचार केबा के बाद तू अतरो टाइम लगा दियो। जदी मैं थारा गांव के मीने आयो हो, तो मैं तने खूब समझायो, मगर तू नी समझियो। अगर वी दाण ही मने मोटो बता देतो, तो थने अतरो दुख देखवा की जरूरत नहीं। तो अबे भी तू मने मोटो बतायो है, तो मैं थारा पर प्रसन्न हूँ और मांग, तू मांगी जो ही देवां, बैठो बैठो थोड़ी देर और बैठो, पग हूदा कर लो, 10-15 मिनट हो री है। तो शनि भगवान केवे कि तू मांगी जो ही देऊं मैं तने। हाँ, तू केवे तो तने तीन ही लोकां को राजा बणा दूं, और तू केवे तो थारा चार ही हाथ पग पाछा दे दूं। तो चौरंगियो केवे कि नहीं शनि भगवान, न तो हाथ पग चावे, न कोई राजपाट चावे। तो मैं तो आपणे को दो वरदान मांगूं, ये दो वरदान थाने देणा। तो शनि भगवान केवे कि मांग राजा। तो अब 11 बजे हाल तक ज्यादा टाइम नहीं हो, 10-15 मिनट हो री है। तो ई लिए कही कि मैं 7:30 बजे चालू कर दां। अब 8 बजे, 9 बजे चालू करे तो कुण निभे? तो चौरंगियो पहलो वरदान मांगे कि हे शनि भगवान, पहलो वरदान यो देवो कि जतरो दुख आप मने दीदो, अतरो दुख ई संसार के ऊपरे जतरा भी मनक जूण के मीने पैदा वेग्या, चाहे हिंदू हो और मुस्लिम हो और सिख हो और ईसाई हो और चाहे भले अंग्रेज हो, ये मनक जूण के मीने जतरा भी है, याने दुख मत दीजो। और अतरो दुख आप देवेला और हारे ही खांडा पाछरा वे जावेला, और चौरंगिया वे जावेला, और एक्सीडेंट वे जावेला, और खाबा का फोड़ा पड़ जावेला, और ब्याव हावा वेवेला ही कोने, वंश आगे बढ़ेलो ही कोने, तो थाको नाम लेबा वालो भी कोई धरती पे जीवतो ही नहीं रेवेलो। तो थाको नाम कुण लेवेला? तो शनि भगवान केवे कि ठीक है राजा, आज के बाद में अतरो दुख कशा भी मनका ने नहीं देऊं और यो वरदान मैं तने दीदो हूं। तो अब दूसरो वरदान मांगे और केवे कि हे शनि भगवान, दूजो वरदान यो देवो कि आप तो मने साक्षात पूरा ही लाग्या, जो मैं आपने भगत्या हूं और आपने सहन कीधा हूं, मगर अबे खाली ई संसार का मनखा के ऊपरे, धरती के ऊपरे थाकी छाया ही पड़नी चावे है और पूरा ही किने भी नहीं लागणा है। तो शनि भगवान केवे कि ठीक है राजा, यो वरदान भी थने दीदो मैं। बोलो शनिदेव भगवान की। तो शनि महाराज की छाया 2020 हूं असी करारी पड़ री कि हाल तक ऊपरले पाने नी आ सक रिया। हाँ, तो शनि भगवान का राती जगह अबे भी दुनिया 12 महीना का महीने, गांव का महीने, घर के महीने एक बार रात शनि भगवान का नाम की अर्पण कर देवे तो परिवार में हर हर गंगा बेवे और अशान को काल क्लेश अर कई भी पैदा नी वेवे है। मोटा राजा की लीला अपरंपार, 1 सेकंड के महीने पार और 1 सेकंड के महीने फेरों आगे पार, है कि नी? तो मगर दोई पार पार के महीने रात और दिन को अंतर वेवे, जमीन और आसमान को फर्क वेवे, दोई पार शब्द के महीने। ये समझवा वाले आपां समझ सका। हाँ, तो अब शनि भगवान केवे के राजा, अरे तू मांग्यो जो कई मांग्यो, थारे वास्ते तो कई भी नी मांग्यो। तू तो चौरंगिया वेता तका भी दूसरा के बारा में भलाई को काम कर रियो है और भलाई के बारा में सोच रियो है और थारे लिए तो कई नी मांग्यो। तो थारी बात या मने बढ़िया लागी कि केरा भलो तो वे ही भलो, और जिंदगी में भलो ही ने कीधो और पछे आपणो भलो होबा की बाट नाळां तो शनि भगवान नी वेबा देवे है। तो शनि भगवान केवे के राजा, मैं थारी ई बात पे प्रसन्न हूँ और ई का ई घड़ी मैं थने थारो चार ही हाथ पग पाछा दूं और थने उज्जैन को राजपाट मैं थने पाछो संभळाऊं मैं। तो शनि भगवान तथास्तु केवे तो चौरंगिया को रूप बदल जावे पाछो। वे का वे चार ही हाथ पग आ जावे, शनि भगवान पाछा दे देवे और शेरवानी पेरियोड़ी और तुर्रा कलंगी का साफा लाग्योड़ा और साइड में कटारी लटक्योड़ी और एक हाथ के महीने तलवार, एक राजा को रूप शनि भगवान पाछो बणा देवे। बोलो शनिदेव भगवान की। और शनि भगवान अंतर्ध्यान वे जावे। तो अब अठीने दिन उग जावे और दिन उग्यो तो वा राणी चित्रलेखा चक्कर में पड़ जावे। वा केवे के आप कुण हो और मारो पतिदेव चौरंगियो कटे है और थाके तो चार ही हाथ पग है और मारो पति चौरंगियो कटे है। आप मने जल्दी बताओ, दूजो मैं आपने श्राप देऊं, जो भस्मासुर जस्यान मैं थाने जळार मैं भस्म कर देऊं। तो अब वा राणी कई पूछ री है। केवे, कौन घरां का थे छो हे मानवी, परदेसी जी रे लो, मिनखा देणी जी रे लो। साची मने हो देवो जी बताई, हो परदेसी। साची मने देवो जी बताई, हो परदेसी। तो राजा केवे के राणी, रुक, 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 नीठ तो म्हारे हाथ पग आया और तू मने पाछो जळार भस्म कर री है। तो अब राजा कई जवाब देवे के म्हारी बात सुण, केवे, उज्जैन नगरी म्हारो है गांव जी, राजा विक्रम म्हारो नाम, राजा विक्रम म्हारो नाम। अरे लाया मने शनि देव भगवान, ओ परदेसी। लाया मने शनि देव भगवान, ओ परदेसी। उज्जैन नगरी म्हारो गांव जी, राजा विक्रम म्हारो नाम, राजा विक्रम म्हारो नाम। लाया मने शनि देव भगवान, ओ परदेसी। बोलो शनिदेव भगवान की। राणी पूछे कि आप कुण हो और कठा का हो, कई थांको नाम है? तो राजा केवे के राणी, राजा वीर विक्रमादित्य म्हारो नाम और उज्जैन नगरी म्हारो गांव। तो राणी भी राजी वे जावे के म्हारा कर्म के मईने राजा वीर विक्रमादित्य लिख्योड़ा हा, जो चौरंग्या वेता तका भी मने मिल गया है। तो जो कर्म में लिख देवे वाने तो कोई टालबा वालो कोने। तो एक भजन में केवे के भाया, अरे लिख्यो तेल कर्मा के माए, अरे भाया तू घी कठा सूं खावे, ये कर्मा का लिखिया आंकड़ा जन कोई मिटा नहीं पावे। कर्मा का लिखिया आंकड़ा जन कोई मिटा नहीं पावे। अरे लिखो तेल कर्मा के माए, लिखो तेल कर्मा के माए, अरे घी कठा सूं खावे, कर्मा का लिखिया आंकड़ा जन कोई मिटा नहीं पावे। कर्मा में लिखिया आंकड़ा जन कोई मिटा नहीं पावे। तो जो कर्म में लिख दी तो वीने तो कोई टालबा वालो भी नी वेवे है। तो या बात घूमती घूमती आ कई गांव के मईने घूम जावे, और या बात घूमती घूमती भी बाणिया का कान में भी चली जावे, तो सेठ जी ने दस्ता लाग जावे, हाय बराई छूट जावे सेठ जी ने, के ज्याका आपां हाथ पग कटवाया, वे तो राजा वीर विक्रमादित्य निकल गया है, वांके तो हाथ पग पाछा आ गया है। तो सेठ जी घबरा जावे और राजा वीर विक्रमादित्य माफी मांगबा ने आवे, केवे कि महाराज, मैं आपने जाण्या कोने, पछाण्या कोने। और मैं आपने घणो दुख दीधो और आपने चौरंग्या करवा दीधा और ढांडा ढोर के मरघट के बठे राख्या, नौकर बणाया। तो राजा वीर विक्रमादित्य केवे के सेठ जी, ईंका मांयने थांकी गलती कोनी, थांकी कई गलती नी है, मैं थाने माफ कर दीधा हूं। या तो माया शनि भगवान की चाल री ही और थांकी कई गलती कोनी। तो सेठ जी केवे के जदी एक बार पाछा म्हारे घरे भोजन जीमबा ने चालणो पड़ी, जदी मैं मानूं के थे मने माफ कीधा हो। तो राजा वीर विक्रमादित्य केवे के सेठ जी, नीठ तो म्हारे हाथ पग आया और थे मने हाजो हाथरो नी रेबा देवो और थे पाछो हाथ पग कटवाबा की तैयारी कर रिया हो और थांको घर मने नी धारे है और मैं थांके घरे भोजन जीमबा नी चालूं। तो सेठ जी बार बार केवे, बार बार केवे तो आखिर के मांयने मान जावे। और अब राजा वीर विक्रमादित्य राणी के साथ में और राज परिवार के साथ में भोजन जीमबा ने दोबारा पाछा जावे। तो सेठ जी वांने वी की वी जगह पाछा बठाणे, जदी वे पहली भोजन जीम्यो हो। तो अब अठीनो शनि भगवान तो राजी वे ही गया है। तो अब शनि भगवान पाछी कई लीला बता रिया है के वे जीमे भोजन राजा, कर भोजन राजा, हार उगलती दीखे मोरनी, कर भोजन राजा, ए हार उगलती दीखे मोरनी। जीमे भोजन राजा, ए हार निकालती दीखे मोरनी। बोलो शनिदेव भगवान की। ज्यों ज्यों राजा वीर विक्रमादित्य भोजन को निवालो निगले, तो अठीनो शनि भगवान वी काठ की मोरड़ी ने सरजीवण कर देवे और वा काठ की मोरड़ी 9 करोड़ का हार ने उगेलवो चालू कर देवे और उगेलती, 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 उगेलती आखा ने पाछो बारणे निकाल देवे। और ई नजारा ने सेठ जी भी देख रिया है। तो गोडा में गोडो अड़ार भोजन जीम रिया हा सेठ जी, तो फट देणी का ऊठ छेटी चल्या जावे। तो सेठ जी मन में विचार करे के राजा साहब का उठूं रावळा का मांयनूं बचर आयो मैं, तो या मोरड़ी मने घर को घर में मरा नाखी के आपणी चीज पाछी मिल री आपां ने, तो सेठ जी घबरा जावे। तो सेठ जी, राजा वीर विक्रमादित्य केवे के सेठ जी, वो देखो थांके 9 करोड़ को हार, वा काठ की मोरड़ी पाछो निकाल दीधो है। तो सेठ जी केवे के महाराज, मैं आपने घणो दुख दीधो और मने म्हारी गमी थकी चीज पाछी मिल गई है। तो गमी थकी चीज ने लाबा वाला भी कुण है? ये शनि महाराज, शनिदेव भगवान। जदी हारो ही कबाड़ो शनि महाराज के हाथ में है, न्याय करे तो ही शनि महाराज, और सजा देवे तो ही शनि महाराज, और भूखा मरबा की नौबत लावे तो ही शनि महाराज, और कई एक्सीडेंट करे तो ही शनि महाराज, लायां लागे तो ही शनि महाराज, चोरी चकारी हुए तो ही शनि महाराज। फेर भी दुनिया नी समझ री है, के मैं तो मैं ही हां, पर मैं घणा जणा मैं में रह गया, खाली शब्द रह गयो, खाली मैं। तो शनि भगवान ने केवां के शनि महाराज अस्यान की चरण पीड़ा माली खेड़ा वाला, बनेड़ा तहसील का माली खेड़ा में भगतां के लारे मत करजो। बनेड़ा तहसील में आवे नी यो गांव? मांडल तहसील के मांयने। हाँ, साधो है कि बनेड़ा के बीच में है। तो ये भगतां के लारे शनि महाराज अस्यान की चरण पीड़ा मत करजो, और ई लिए आई दिवाली आपको राती जगो लगायो हां। तो अब अठीने सेठ जी केवे के राजा साहब, मैं माफी चाहूं हूं। तो राजा वीर विक्रमादित्य केवे के मैं थाने माफ कर दीधा। तो सेठ जी केवे के नहीं सा, आप जाति का ठाकर हो और उज्जैन नगरी गया बाद भी अगर पार्टी साल्टी में बैठ जावो और ज्यादा नशो पतो कर लो थे, और म्हारो जो पॉइंट याद आ गयो के फलाणा गांव को बाण्यो मने चौरंग्यो करवायो, तो थे तो रात ने लड़ाई करबा आ जाओ। अर म्हे भोळी जात हां, जो ठाकरां ने जीत न सकां। तो ई लिए या जो म्हारी छोरी है लीलावती, इका ऊं थाने ब्याव करणो पेड़ी। और इका ऊं जो ब्याव कर लेवो तो आप म्हाके बेटा की बराबर हो जाओ, जो पछे म्हाने डरपणी नी लागे। तो अब सेठ जी बार बार केवे, बार बार केवे, तो आखिर के मांयने राजा वीर विक्रमादित्य मान जावे और वे का वे गाजा बाजा वेवे जिस्यान बाणु पहली व्या और विधि विधान ऊं पंडित जी महाराज लीलावती ऊं भी ब्याव करवा देवे और 9 करोड़ को हार, 9 करोड़ की दान दक्षिणा, दान दक्षिणा के मांयने दे देवे। और अठीनो भाई आरती कर रहे हैं, भाई आरती कीधी वा डबो डबो या आरती वेगी। आरती के लिए सभी भक्त लोग खड़ा वे जाओ और आरती के लिए सभी भक्त लोग खड़ा वे जाओ, है ना?